हेलो गाइस जोहार और सबके आर के नतुन वीडियो में स्वागत है। तो गाइस राउरमान यदि एयरफोन किने के लिए खोजो था एक अच्छा वाला एयरफोन जोनटा एयरफोन में बेस भी अच्छा हो, बिल क्वालिटी भी अच्छा हो, साउंड भी बहुत अच्छा से हो, तो गाइस राउरमान जाक मैं आज एक एयरफोन लेके आया हो। बहुत दिन मैं अनबॉक्सिंग नहीं कर रहा, तो गाइस आज मैं एक अनबॉक्सिंग करके ले जाता हूँ एयरफोन के जोनटा मैं फ्लिपकार्ट से ऑर्डर कर रहा हूँ। और इटा की एयरफोन लागे की टाइप के लागे इकर रिव्यू भी मैं दिम। इयरफोन टाके मैं एक महीना से बेसी यूज कर चुको गाइस, इकर मैं रिव्यू भी रावण के बताम और इयरफोन के बिल क्वालिटी भी रावण के बताम, एकदम बेस्ट एयरफोन लागे। तो गाइस रावण ई अनबॉक्सिंग के देखे लगे वीडियो टाके लास्ट तक ले जरूर देखवा और चैनल में जेवन नतून है सेवन सब्सक्राइब कर देवा ताकि मैं जेखने वीडियो अपलोड डालिम सेखान रावण के हुआ नोटिफिकेशन सबके से जल्दी पहुँची। तो गाइस वीडियो टाके लास्ट तक ले जरूर देखवा ताकि जे एयरफोन मैं ऑर्डर कर रही अनबॉक्सिंग करके रावण के देखा मैं रिव्यू भी रावण के बताम और रावण इके किनबा होले अच्छा हो कि ब्याह हो उकर बारे भी रावण के बताम। तो वीडियो टाके लास्ट तक ले जरूर देखवा। तो गाइस मैं बॉक्स के ले आन लो और ये बॉक्स का मैं एयरफोन रहा है जैसे मैं फ्लिपकार्ट से ऑर्डर कर रहा था, रावरमन यहाँ फ्लिपकार्ट के ब्रांडिंग देखो था और ये एयरफोन रहा 500 के भीतर में रावरमन पाया जाबा। एखन जदि रावरमन के फ्लिपकार्ट में देखा होले 500 से कम में रावरमन पाया जाबा। ठीक है फर्स्ट में रावरमन के अनबॉक्सिंग करके देखा था उकर पाछे इकर बिल क्वालिटी बताम इकर रिव्यू बताम इरा की रकम है कितना भल है उकर बारे में। तो मैं कि आगे एक्चुअली खोल रहो तो फिर से एखन में रावरमन के देखा लगे खोल देता हूँ। तो गाइस फ्लिपकार्ट के जोनटा पैकेजिंग रहे उठा अच्छा से पैकिंग कर रहे हैं यहाँ रावरमन देखो था इटा एकदम मजा से पैकिंग करा ला है, इटा में कोनो मैंने डैमेज नहीं हुई। तो बॉक्स के मैं साइड कर देता हूँ। तो गाइस इटा बोट के एयरफोन लागे बोट बेस्ट हेड 242 लागे एयरफोन था। तो रावरमन यहाँ देखो था इटा एयरफोन के बॉक्स टा लागे, तो हिने रावरमन देख पा था हिने एयरफोन के यहाँ लिखा ला है गेट योर स्पॉट ऑन तरफ से यहाँ एक फीचर्स सब कई मैं लिखा ला है और मन देखे पा था यहाँ इटा मजा मजा इदिके बोट के एक ब्रांडिंग यहाँ देवाला है और इदिके और मन देखा था यहाँ कई मन फीचर्स लिखा ला है यहाँ सब मजा से देवाला है उकर पछे यहाँ और मन एयरफोन टाके यहाँ देख पा था भीतर में है इदिके भी बोट के एक ब्रांडिंग है। तो गाइस मैं बेसी देरी नहीं होते हुए मैं और मन के खोल के देखा था यहाँ की है उकर भीतर में। तो गाइस फर्स्ट इके मैं खोल थे एक्चुअली आगे खोल रहो उकर पछे भी और मन के मैं खोल के दिखाई देते हो। तो गाइस इटा लगे एयरफोन इटा बहुत अच्छा से क्वालिटी में है। तो गाइस ये फर्स्ट हमें खोलो फल हमें देखो फिर एयरफोन टा है एयरफोन टा के फर्स्ट मैं यहाँ से निकला कर और उनके दिखाई देता हूँ। तो गाइस इटा लगे एयरफोन टा इगर मैं रिव्यू और उनके बताऊँ बाद में। तो यहाँ बॉक्स में की दे के फर्स्ट और उनके मैं दिखाई लेता हूँ। तो बॉक्स में यहाँ है एक साथ में इटा जोटा रबड़ लगे जोटा एयरफोन के एयरबड मैंने वहाँ लगाए ना वो रबड़ टा लगे गाइस रबरटा भी बहुत अच्छा क्वालिटी के नरम नरम है मजा लगे कान में लगा दिले से इके मैं सब रखा था। पछे गाइस यहाँ देख पा मैंने एक पैकेट या मैंने एक छोटा मोटो मुना रकम बैग में है ये बैग का से एयरफोन के ढुका के ही नहीं लगे तो बहुत अच्छा है गाइस। ये मैंने मुना भी देना साथ में एयरफोन इटा बोट के लगे बोट बेस्ट हेड 242 लगे इगर मॉडल। और गाइस यहाँ फिर भी हमें देखो यहाँ रावरमान तो रावरमान के पापा एयरफोन के साथ में इटा एक थोड़ा कुश्ती गाइड जेकर हुआ लिखा रहे एयरफोन के की रकम चलाए कर यहाँ बोट के काइंड ऑफ ब्रांडिंग के यहाँ देवाला है फोटोशॉप ब्रांडिंग काटा के देवाला है केबल सब की बाकी भी इसे ना देवाला है हिटा के ना लगे गाइस। उकर पछे यहाँ और देखो फले एक वारंटी कार्ड है 1 ईयर के वारंटी गाइस ये जो 1 ईयर बोल के देवाला है तो वारंटी भी पुआ थे 1 ईयर के वारंटी भी है ठीक है साइड में कह दो। एखन गाइस हमें जाप मेन मुद्दा में एयरफोन के तो गाइस इके हमें खोल के देखो फिर दीघल एयरफोन लागे खोल दिलो। तो गाइस यहाँ देखो था ना इटा अगर बिल क्वालिटी बहुत अच्छा है फर्स्ट मैं बता थो रहा मन के इकर जो कान में लगाइला जो इटा कान में लगा इटा एक भाल क्वालिटी के एयरफोन लागे देखो था गाइस इटा कान में खपाए दिले इटा बहुत अच्छा से खाइब जाएला और इकर बेस्ट क्वालिटी की लागे गाइस देखो था यहाँ इकर जोन एटा लगा है जोन इराबड़ रकम इराबड़ा कान में जाए के मजा से खाइब देला माने एयरफोन के लगाए के खेला खेली करो बा कूदा दौड़ा करो फले भी नहीं निकली इटा एक बहुत अच्छा क्वालिटी दे है इटा रबड़ और प्लास्टिक से बनल है गाइस इटा बहुत मजा से खाइब जाएला और इकर जोन बिल क्वालिटी है इटा ये वस्तुटा इटा टाइट प्लास्टिक दे वाला है और इकर यहाँ जो रेड कलर दे वाला है कलर टा भी बहुत अच्छा दिखाते है इकर और इकर मैंने बहुत मजा है गाइस।
তো ইকার মে হামে রাউরমান দেখো মানে দেখো ফলে ইকার জোনটা ই হিনে থোড়া কোন হিনে আ ফলে হামে পাই যাব হিয়া হ্যাঁ গাইস হিয়া দেখ ভলিউম প্লাস ভলিউম মাইনাস আর একটা হিয়া বাটন আছে ই বাটনটা আমি গানটাকে পুশ করে প্লে করে করব আর হিয়া কল রিসিভ কাটে গুটা ভিপ করব পারব আর হিয়া রাউরমান দেখো হিয়া বোট লিখল হয় বোট কে জোনটা ও হে ওর ও কর মাঝে মে হিয়া হে মাইক্রোফোন জোনটা আমি বাত সাত করলে সে সুইন পয়লা উটা আর ওকার হল ফিনে আমি আয় ফলে হিয়া একটা ক্লিপ দেখ পাথি গাইস এই ক্লিপটা আগে দিনকে নোকিয়াকের এয়ারফোন লেল রাহত রহে এখন বহুত দিনকে পাছে মই দেখ পাহ এই ক্লিপটা মানে এয়ারফোন আমি লাগাল হলে শার্ট লেল এটা লাগাই গেলে ক্লিপটা হিয়া দে হ্যাঁ এয়ারফোনটা আমি ওকার পাছে হিয়া আমি দেখো যা ডিভাইডার রহে এখান হিনে হুনে যাইলা আর গাইস হিয়া আমি দেখ ফলে এখান জোনটা 3.5 mm জ্যাক এটা আহে গাইস এটা একটা বহুত আচ্ছা লাগে আর এখানে আমি যেটা কোয়ালিটিকে গাইস তো এখানে বিল কোয়ালিটি এই রাশিটা যেটা আছে মানে এখানে ওয়্যারটা এই ওয়্যারটা বহুত আচ্ছা দে হয় মাঝে এখানে ওয়্যার আছে ওকার উপরে এটা প্লাস্টিকের লেপ দেওয়া আছে উপর প্লাস্টিকের রাবার কের যেটা মানে কি প্রোটেক্ট করে আর গাইস একটা আচ্ছা বাত লাগে এটাকে আমি যদি এরকম মোচের দেওয়া ফলো ভিটা কোনো এটি নাই হল এটা একটা বহুত আচ্ছা ইয়ারফোন দে হয় গাইস এখানে মোকে বিল কোয়ালিটিটা বহুত আচ্ছা লাগলেই এখানে যেটা ইয়ারফোন ইয়ার মানে দেহা যেটা কান লাগে এটা বহুত আচ্ছা সে খাইপ যাইলা তো গাইস এটা ইয়ারফোনটা বহুত আচ্ছা লাগে আর ইকর যদি আমি দেখো ফেনে ইয়ার রাইট আর এটা লেফট বলকে দেওয়া লাগে দিনটা আর গাইস ইয়ারফোনকে সঙ্গে যেটা মুনা দেহা এই মুনাটা বহুত আচ্ছা লাগে যদি আমি হিনে হুনে কাহ ট্রাভেলিং করেল হলে আমি পকেট মে ঢুকাই দিলে হলে ইয়ারফোন সব কি হল নিকলা এক টাইমে ইয়ারফোনটা ছিট যাইলা পকেট মে ঢুকাই দিলে তো সেকার লাগে এই মুনা দেহা এই মুনাটা আমি আমি যেহ রকম গাড়ি গুণটাই হ্যাঁ ঢুকাই দিল হলে এটাকে নিকলাবই পকেট সে সেখান ইয়ারফোনটা মানে ছিটে নাই ছিটেলা এটা পুরা মানে সামান সে নিকলে আর একটা ভাল আছে গাইস দেখি ইয়ারফোনকে মানে আমি কেন ইয়ারফোন সব কি এরকম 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 মানে মুড়ু গুড়ু মুড়ু কারকে মানে এরকম রাখ দিল হলে ইয়ারফোন সব কি হলো পকড় মকড় হয়ে যাবে কিন্তু ইয়ারফোনকে যেহ রকম এরকম এরকম যেহ রকম কার দেওয়া লেকিন ইয়ারফোনটা এক একটা ছড়ি যায় ওটা বহুত ভাল আছে দেয় রাউরমানকে মানে দেখা থাকি এক একটা ছড়ি গেলে আর ওই রকম গুড়ু মুড়ু কার দেখো একদম মানে কোকড়ো মোকড়ো কেটে দেখো হলে ভিটা সিধা হয়ে যাইলা এটা বিল কোয়ালিটি একটা বহুত আচ্ছা হয় গাইস তো ই ইয়ারফোনটাকে মই এক মহিনা সে বেশি হয়ে গেলে তো এক মহিনা সে বেশি হয়ে গেলে মই কি ইউজ করো থ আর যদি ইকার এই ক্লিপটা ছড়ি গেলে সে ইকার সাথে দে হয় ক্লিপ কেটামান মানে এয়ারবার্ড এই জোনটাকে আমি কান মে লাগাইল তিহা এক্সট্রা দে হ্যাঁ এটা ভি বহুত আচ্ছা লাগে এইকার মেন চিজ লাগে ইকার জোনটা এইটা এটাকে লাগালে কান মে খাইব যাইল রাউরমান কে মই লাগাইকে দেখাই দেথো এই বস্তুকে আমি কান মে লাগাইল হলে আচ্ছা সেটা খাইব যাইলা কান মে তো মই রাউরমান কে লাগাইকে দেখাই দেথো হ্যাঁ দেখো তো মোর কান মে মজা সে খাইব যায় তো গাইস কে আমি লাগাইকে যদি কুদা কুদি করিল মানে কুদা দৌড়া করলে সে ভিটা নাই এথি হলে রাউরমান দেখো না একদম দেখো তো গাইস একদম কান মে মজা সে খাইব যাইলা টাইম দিলে সে ভি নাই ছুটেলা তো এটা একদম মজা একদম কমফোর্টেবল লাগে এই ইয়ারফোনকে লাগাইকে রাউরমান সাত ঘন্টা আট ঘন্টা বারো ঘন্টা শুনবা হলে ভি কান মে কোনো দাঁড়াত নাই হইলা তো ইয়ারফোনটা একটা বহুত আচ্ছা হয়ে গাইস এটা 500 ভিতর মে পাই যাবা রাউরমান যদি ফ্লিপকার্ট মে যাবা হলে 449 রুপিস আহে আর আমাজন মে যাবা হলে ভি আমাজন মে 449 রুপিস আহে তো গাইস ইকার রেটিং রাউরমান ফ্লিপকার্ট মে দেখো থা 4.3 আহে 4.3 মানে 4.3 মানে বহুত বেশি আদমি সবকে রিভিউ করে বা রেটিং দেয় 4.3 মানে ঢের আদমি সব কি না ইকার তো গাইস ইয়ারফোনটাকে মই এক মহিনা সে বেশি ইউজ কর তো ই ইয়ারফোনকে রাউরমান যদি কিনে খোঁজাল একটা আচ্ছা ইয়ারফোন তো রাউরমান ই বোট কেয়ার বেস হ্যাডস 242 ইয়ারফোনকে কিনে পারাল আর ই ইয়ারফোনটাকে মই এক মহিনা সে বেশি ইউজ কর ইয়ারফোন একটা বেস্ট ইয়ারফোন লাগে বেস্ট কোয়ালিটি ভি কার আচ্ছা আছে সাউন্ড কোয়ালিটি ভি আচ্ছা আছে মানে বহুত আচ্ছা হয় গাইস আর একে মই এখান ফোন মে লাগাই কে আর মানে বাতাম এর সাউন্ড কি রকম হয় যখন ফোন মে লাগালে সে মানে এর সাউন্ডটা যদি কেকর সঙ্গে বাত করে হলো আচ্ছা সে শুন পায় নি পায় ওকে ভি আর মানে টেস্ট করে বাতাই দেব তো গাইস এখন মই ইয়ারফোন সে লাগাই কে আর মানে বাত করো তো গাইস এর সাউন্ড কোয়ালিটি কি রকম হয় আর মানে এখন শুন পা থা তো গাইস ইয়ারফোনটা যেটা বিল কোয়ালিটি এর সাউন্ড কোয়ালিটি এর বেস্ট আর যেটা বাত করিলা বাত শুন পা থা যে ইয়ারফোনটাকে মই এখন ই ইয়ারফোন কে লাগাই কি ইকার দ্বারা মই বাত করছ তো ইকার মাইক্রোফোন টা কি রকম আছে উটা ভি আর মানে ইকার সাউন্ড সে ধরে গেলে তো গাইস ই ইয়ারফোন কে মই এক মহিনা সে বেশি হই গেলা ইউজ করাল তো রাউরমান কে মই সাজেশন করো না কি গাইস যদি রাউরমান একটা বাজেট ইয়ারফোন লে খোজেলা মানে 500 এর ভিতর মে একদম আচ্ছা কোয়ালিটি বেস্ট কোয়ালিটি ভি আচ্ছা সাউন্ড কোয়ালিটি ভি আচ্ছা তো রাউরমান ই ইয়ারফোন কে সাং মে যাই পড়ালা বট বেস্ট হেডস 242
इकर अरमान जैक प्रल के लिए इकर बिल्ड क्वालिटी भी बहुत अच्छा है, माने ऑलराउंडर कहले इटा बहुत भाल एक बजेट इयरफोन लागे। तो जदि रावरमान इके किने खोजता होले रावरमान इकर में जैक पराला इयरफोन एक अच्छा इयरफोन लागे। तो गाइस रावरमान के वीडियो के देख के की रकम लागला मुई रिव्यू कर रावरमान के बतालो। तो जदि भाल लागला होले लाइक कर देबा और जे मन नतून आ चैनल में से मन सब्सक्राइब कर देबा। तो गाइस ई वीडियो में आज रावरमान जैक मैं इतने कह के रावरमान जैक लम विदा लेत हो। तो नेक्स्ट वीडियो में हमें फिर मिलबोई, सखन तक ले सब मान के टाटा बाय बाय।